ईश्वर का ये सत्य प्रमाण है। जब तक मनुष्य ज्ञान है तब तक गोबर भगवान है। सत्तर साल बीतल कहते कहते वर्ण व्यवस्था में अछूत रहते। 70 साल बीतल कहते कहते वर्ण व्यवस्था में अछूत रहते। कबो न पढ़ल संविधानवा हो, संविधानवा हो। झूठो के भीम जी के माने लो महानावा, पत्थर के करे लो पूजनावा हो। झूठो के भीम जी के माने लो महानावा, गोबर के करे लो पूजनावा हो। भगवान बा काहे न तर्क करे लौट के तोहर देवता होते हो, के तोहर लेवता होते हो। तोनी न ज्ञान बा के भगवान बा काहे न तर्क करे लौट के तोहर देवता होते हो, के तोहर लेवता होते हो। करे लो हिंसक के भजनवा हो, भजनवा हो। झूठो के भीम जी के माने लो महानवा, पत्थर के करे लो पूजनवा हो। झूठो के भीम जी के माने लो महानवा, गोबर के करे लो पूजनवा हो। से जान लो तनी पहचान लो, पढ़ल लिखल बड़ो ज्ञानी ये भाई तनी चिंतन करो। ए भाई तनी मंथन करो। अब से जान लो तनी पहचान लो, पढ़ल लिखल बड़ो ज्ञानी ये भाई तनी चिंतन करो। ए भाई तनी मंथन करो। माता पिता से के महानवा हो, के महानवा हो। झूठो के भीम जी के माने लो महानवा, पत्थर के करे लो पूजनवा हो। झूठो के भीम जी के माने लो महानवा, गोबर के करे लो पूजनवा हो। फंड में ढोंग पाखंड में पढ़लो ना मनुआ समृद्धि करम कैसे बाटल बाटे हो, कि कैसे तोहके छाटल बाटे हो। फसल फंड में ढोंग पाखंड में पढ़लो ना मनुआ समृद्धि करम कैसे बाटल बाटे हो, कि कैसे तोहके छाटल बाटे हो। मुन मुन धर्मेंद्र कहे बयानवा हो, बयानवा हो। झूठो के भीम जी के माने लो महानवा, पत्थर के करे लो पूजनवा हो। झूठो के भीम जी के माने लो महानवा, गोबर के करे लो पूजनवा